सीट होही। ठीक। हाँ। अरे तोला समझा समझा हम कतको थक गेन यार। ए मान बेटा, मैं तोला ओतना मस्त ऑफर दे रहे हूँ, मोर सने गुपचुप बेचे बर आ कहिके। हाँ, ए दोनों कोई आते नहीं, दोनों कोई भिड़े रहते हैं, भड़ाभड़ मड़ई मेला सब में घूमतेन ठेला धर के, कितनो पैसा पैसा साला ला। हाँ। अब ये ह चुनाव उनाव चल रहे ले, खैर कोई बात नहीं, लेकिन ये दारी के पूरा हमरे आही। हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ। हव कका, का हाल चाल हे, का चलत हे? का बुटल बताओं यार, दिमाग खराब हो गे। इहाँ तो हम तो हलाकान हो गे हन। सब डाहन फौक चलत हे, त हमर डाहन धान लुवई चलत हे। वाह दे, धान लुवई, ऊपर से 10,000 सब्सक्राइबर। मैं नहीं जानों, आज तो शाम को बैठना है, मतलब बैठना है। कहूँ अजीब आदमी है यार, शरीफ आदमी ल बदनाम कर देबे चार पब्लिक के बीच में खाते पीते कहिके। अरे सुहारी कका सुहारी, मैं तो भूल गे हूँ, ये तो सादा सरबत आदमी है। तो चल ठीक है, वो बात ला छोड़, अउ कुछ बता। अरे का बताओं यार, हम तो हलाकान हो गे हन। काम बूता इतना बढ़ गे हे साले, एक ठो वीडियो बनाए के मौका तक नहीं मिलत भाई। फेर कका कर देस न तेहा अड़हा वाली बात। तोर करा चौर वाला बाबा के मोबाइल हे, ओकर उपयोग कर ना गा। हाँ यार, मोबाइल तो हवे मोर करा, फेर ओकर उपयोग कैसे करों मैं हा? त कका, चौर वाले बाबा के दाई ल पूछ ना गा। ते कोन ला कहत हस यार, मोला समझ नहीं आत हे। कका, वो मोबाइल के गूगल देवी ल पूछ। हाँ। दुनिया के सब प्रश्न के उत्तर ओमा हावे। ऐसे का? त तोरो प्रश्न के तो उत्तर होही। गूगल देवी, दुर्गा देवी, सरस्वती देवी, काली देवी, सबो सुनियो, लेकिन ये गूगल देवी कोन हे यार? ले चल छोड़ ओला, सबो सवाल के जवाब मिलथे कथस, त महूँ पूछों का यार गूगल देवी ला। ए कका, रुक ना, रुक ना गा। हाँ। तहूँ ल भारी लकर्री हो गे हे, पहले गूगल देवी के पूजा त कर ले। अरे हाँ यार, मैं वो देवी के पूजा करे बर तो भूल गया हूँ। चल, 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 चल। हो गे नहीं? हाँ, हो गे, हो गे। गूगल देवी के आरती हो गे नहीं? हाँ। अब तो पूछ सकत हूँ। पूछ ले, पूछ ले। हाँ। यहाँ एक तो हाथ गोड़ पिरा गे नाचत नाचत ले। हाँ, हाँ। ठीक है। गूगल देवी, हाँ, एमे ना। हेलो। जय जोहार कका। वाह, जय जोहार, जय जोहार। बता कका, कैसे याद करेस? अरे, का दुख ला बताओं वो, यहाँ वीडियो बनत नहीं है, मोर तो दिमाग खराब हो गे हे, वीडियो घलो नहीं डलत हे चैनल में। ता वीडियो बना के डाल ना गा। यहाँ काम बूता के मारे वीडियो बनाए के मौका नहीं मिलत हे। ऊपर से हमर यूट्यूब परिवार 10,000 सब्सक्राइबर पूरा करने वाला हे, त ओकर मन बर कम से कम एको ठन अच्छा असन वीडियो बना के दे ल लागही। हाव, मैं समझत हूँ कका तोर समस्या ला, फेर पब्लिक मन ला वीडियो दे बर लागही, तभे बनही। हाँ, हाँ, महूँ अभी एक ठन वीडियो शूट करे हूँ, हाँ। जेकर नाम है छत्तीसगढ़ के मुठिया रोटी। ऐसे का? हाँ। ये तो अभी एडिटिंग चलत हे, ओकर बाद वो डालहूँ फट ले। हाँ, हाँ। ठीक है, ते चिंता मत कर कका, मैं दवाई बना देथों, ते डाउनलोड कर लेबे, ताहन वीडियो बना लेबे। हाँ, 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 ठीक, ठीक। ठीक है। ले, ले, वो मैं डाल दूँ, डाल दूँ, हाँ। ठीक है ना, ले डाल दूँ, हाँ। हाँ, टाटा। ठीक, हाँ, बाय, बाय। ठीक, एक बात हो गे, अब वो वीडियो डाल के भड़ाभड़, तो वीडियो बनाए ला तो लगही। ठीक है, ले चलते हैं। राम राम गा संगवारी हो। संगवारी हो, आज हमर यूट्यूब परिवार 10,000 सब्सक्राइबर कंप्लीट कर डरिस हे, जेकर सेती आप सबो ला गाड़ा गाड़ा धन्यवाद। हमर वीडियो ला लाइक करहू अउ वीडियो ला जितना से ज्यादा हो सके उतना शेयर शेयर करहू। और जे हमर चैनल में नवा आहो दर्शक, ओमन ह सब्सक्राइब कर ले रहू और बगल के बेल आइकन ला दबा दे रहू। कहू बोल ना जी कुछ जी। ये हमर कैमरामैन है भैया, कुछ तो बोल गा, पब्लिक ला कम से कम एक बार अपन शकल दिखा दे गा। शकल तो देखा भैया, वो काला देखा। छत्तीसगढ़िया हवों। सबले बढ़िया हवों, छत्तीसगढ़िया हवों, सबले बढ़िया हवों। सब मोला जाने, सब मोला माने, मैं हा का बतावों गा। छत्तीसगढ़िया हवों, सबले बढ़िया हवों, छत्तीसगढ़िया हवों, सबले बढ़िया हवों।